हम माँ बानी, धरती माँ। आपन आँख के सामने घटे वाली घटना के देख के हमार मन में दूगो प्रश्न उठल। पहला ई कि राजा के परिवार का होखेला और ओसे राजा के संबंध कैसन होखे के चाही, और दूसर ई कि पुत्र ध्रुव के मनोकामना कब और कैसे पूरी होखी। पहला प्रश्न के बहुत संतोषजनक उत्तर हमके ऊ समय मिलल जब देवर्षि नारद महाराज उत्तानपाद के बतौले कि राजा के परिवार केवल ओकर चार दीवारी तक सीमित नहीं थे। ओकर परिवार ओकर समस्त राज्य में फैलल होखेला और प्रजा ही ओकर वास्तविक परिवार बा। ई उत्तर सुन के हम ई सोचे पर विवश हो गईनी कि देवर्षि नारद के ए वाणी के आज भुला काहे दिहल गईल बा और लोग इतना स्वार्थी काहे हो गईल बाड़े। परंतु दोसर प्रश्न के विषय में हमार चिंता जैसन के तैसन बनल बा। काहे कि जब हम भगवान विष्णु के ई कहत सुननी कि ऊ केवल एगो भक्त खातिर ईश्वरत्व के गरिमा के त्याग ना कर सकेले, त हम समझ गईनी कि पुत्र ध्रुव के संकट के समाधान अभी दूर बा। संभवतः ओके और दुख झेले के बा और परीक्षा देवे के बा, और ई सोच के हम और माता लक्ष्मी दोनों दुखी बानी। हे करुणा सिंधु, हे प्रभु, ना जाने काहे हमार मन कांप रहल बा। कोनो डरावना भय हमार मन के व्याकुल कर रहल बा। कहे हमार पुत्र के प्राण संकट में तो नहीं खे। हे दया सागर, ए दुखियार माता पर दया करी, हमार पुत्र के रक्षा करी प्रभु, हमार पुत्र के रक्षा करी, हमार पुत्र के रक्षा करी। हमार पाप के दंड हमार पुत्र के मत दे परमेश्वर। ओके कुछ हो गए तो हम जीते जी मर जाए। तू का करे आयल बाड़ू यहाँ? एकर ममता के संसार में आग लगा के ओकर जले के दृश्य देखे आयल बाड़ू? ना महाराज। का मिलल तो के हमने के सुख चैन छीन के? धिक्कार बा तोहरा पर। चल जा, जा चल जा, ना तो हम अपन क्रोध पर नियंत्रण खो दे। जाए दी स्वामी, जाए दी। रउआ नहीं की जानत महारानी सुनीति, इस सब ही दुष्ट नारी के कैल धैल बा। ना ये ध्रुव के हमार गोद से उतारत और ना हमनी की दुख भरल दिन देखे के पड़त। हम कहता नहीं, चल जा, चल जा यहाँ से, कहीं हमार हाथ से तो और हत्या ना हो जाए। ऐसा मत कही स्वामी। सुरुचि के दोष देके हमने के केवल अपन मन के बहला सकेनी। इत नियति के खेल बा। भाग्य में पुत्र वियोग लिखल रहल तो मिल के रहल। एमे सुरुचि के का दोष बा? हम नहीं की मानत। भूल हम नहीं करेनी और दोष भाग्य के देवेनी। ध्रुव सदैव एकरा आंख में कांटा जैसन खटकत रहे। यही के कारण हमनी के पुत्र राजमहल छोड़ के चल गए। हम जानता नहीं के ये बड़ा अभिमानी बाड़ी, बड़ी निर्दयी बाड़ी। एकर महत्वाकांक्षा के कोनो अंत नहीं खे और एके केहू के दुख के भी कोनो ध्यान नहीं खे। हम तो कहत बानी कि यदि एकर उत्तम कहे चल जात तब एके पता चलत कि पुत्र वियोग का होखेला। ई रउआ का कहता नी स्वामी? दुखी होके के अर्थ ई नहीं खे कि केहू अपन विवेक खो दे। भगवान न करे हमनी के उत्तम कहीं चल जाए। ओहे तो ये राजभवन के कुलदीपक बा। हमनी के एगो पुत्र था ना जाने कहाँ भटक रहल बा। रउआ चाहत बानी कि हमनी के दोसर पुत्र भी हमनी से दूर हो जाए।
उत्तम केवल सुरुचि के ही पुत्र नहीं थे, वो हमके भी माता कह के पुकारेला। रउआ नहीं खी जानत, वो जब हमें माता कह के पुकारेला ना, तो घड़ी भर के हम ये भूल जानी कि हमार ध्रुव हमार लगे नहीं खे। उत्तम खातिर कौनो अपशब्द रउआ अपन मुंह से मत निकाली। सुन लो तू सुरुचि, सुन लू तू ये दुखियारी माँ के बात। ऐसन होखेला ममता, एके कहल जाला माता। तू एकर पुत्र के विरुद्ध का कुछ ना कहलू, बाकी ये तो हर पुत्र के विरुद्ध कुछ भी बुरा सुनने के तैयार नहीं थी। तू एक दुख देके कितना प्रसन्न रहलू, और ई ते ए विचार से दुखी बिया कि कहीं तोके कोनो दुख ना पहुंच जाए। कितना महान बाड़ी ई, और तू कितना छोट बाड़ू तू। धिक्कार बातों के सुरुचि, धिक्कार बातों के। अग्निदेव, अग्निदेव, कहाँ बानी रहुआ? अग्निदेव, अग्निदेव, शीघ्र आई। हमार योग्य सेवा देवेंद्र। रक्षिता के अभियान विफल हो गई। वो ढीठ बालक ध्रुव मंत्र के जाप ना बंद कैलस, ओकर तपस्या में कोनो विघ्न ना आए। ता फिर अब रउआ का चाहत बानी देवराज? अब रहुआ ओह बालक के चारों ओर अग्नि के ऐसन घेरा डाल दिही कि वो भयभीत होके मंत्र ही भूल जाए। जैसे भी होके ओके रोकी, ओकर तपस्या भंग होके के चाहिए। रउआ निश्चिंत रही देवराज। ओम नमो भगवते वासुदेवाय। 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 का हो रहल भाई साहब? बड़ा बड़ा शक्तिशाली बलवान दैत्य हमार शक्ति के लोहा मान गईले। बड़ा बड़ा दानव हमसे टकरा के चूर चूर हो गईले। बाकी छोट बालक केहू के वश में नहीं खे आ रहल। रउआ तो बड़ा प्रतापी बानी अग्निदेव। रउआ भी उ नन्हा बालक से हार के चले नहीं। क्षमा करी देवराज, परंतु नन्हा बालक
भगवान विष्णु के द्वादशाक्षर मंत्र के जाप कर रहल बा। जाप कर रहल बा तका। रउआ तो जानत बानी देवराज, जे भी मन से भगवान विष्णु के द्वादशाक्षर मंत्र के जाप करे ओकर शरीर में दैवीय शक्ति उत्पन्न हो जाला। और ए समय ध्रुव के शरीर में हमसे भी अधिक ताप बा। हमार लपट ओकर कुछ ना बिगाड़ सकेला। तो ओकर और निकट काहे ना गईनी? ओकर सर्वथा निकट जाके ओके भयभीत करे के चाहत रहल। असंभव रहल देवराज। यदि हम ओकर निकट जैती त स्वयं भस्म हो जाती। और ए समय ओमे जौन शक्ति बा ओके केहू भी पराजित ना कर सकेला। नारायण नारायण। रउआ सत्य कहनी अग्निदेव। ध्रुव के शरीर में जवन शक्ति आ गइल बा ओके केहू पराजित ना कर सकेला, काहे कि उस शक्ति के नाम भक्ति बा। अग्नि, जल, आंधी, झंझा, बाढ़ ऐसन कोनो भी विपदा ध्रुव के डिगा ना सकेला। एगो बात कहीं देवराज? कहीं देवर्षि। बात का एगो छोट परामर्श बा रउआ खातिर। तब प्रदान करी। अग्निदेव ध्रुव के लगे जौन ज्वाला चक्र छोड़ आइल बाड़े वो ध्रुव के तो कुछ ना बिगाड़ सकेला। हाँ, वन के निर्दोष पशु के अवश्य क्षति पहुंचा सकेला। यही से यदि रउआ उचित समझी ता अपने क्रोध के अग्नि के शांत कर लीही। रउआ ठीक कह रहल बानी देवर्षि। अग्निदेव, हमार चिंता के विषय तो उ बालक ध्रुव बा, जंगल के उ निर्दोष प्राणी ना। कृपया रउआ शीघ्र जाई और जंगल में लागल ज्वाला के शांत कर दीही। जौन आज्ञा देवराज। नारायण नारायण। ओम नमो भगवते वासुदेवाय। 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 प्रणाम राजगुरु। प्रणाम। का बात बा? रउआ लोग के मुख देख के त ई लग रहल बा कि अवश्य कोनो अशुभ समाचार बा। हाँ राजगुरु, ऐसा लागत बा कि स्थिति नियंत्रण के बाहर होकर जा रहल बा। काहे? समस्त राज्य में असंतोष फैलल बा। असंतोष? बाकी का है? प्रजा पर तो कोनो अत्याचार नहीं के भइल। प्रजा में ई भावना फैल गई बा कि राजकुमार ध्रुव के जाए के कारण महारानी सुरुचि बाड़ी और उनकरा विरुद्ध बहुत क्रोध फैलल बा। यदि प्रजा के ई क्रोध राजभवन की ओर मुड़ गई ता अराजकता फैल जाई। केवल रउए महाराज की परामर्श दे सकेनी कि उ प्रजा के भावना के शांत करे खातिर कोनो उपाय करे। ना, महाराज ये स्थिति में नहीं खे कि वो कोनो परामर्श दे सके या ले सके। पुत्र वियोग उनके निढाल कर देले बा। उनके त सूचना दिहल भी उचित नहीं खे कि राज्य में असंतोष फैल रहल बा। परंतु अब का कइल जाए राजगुरु? कहे के त देश राजा के ही होखेला। ओह पर राज्य कैल, ओके संभालल राजा के कर्तव्य भी बा और ओकर अधिकार भी। परंतु ई कार्य के संपूर्ण करे में राजा जौन लोग के सहायता लेवेला वो भी उत्तरदायी होखेलन। रात्रि के अंधकार दूर करे के उत्तरदायित्व केवल चंद्रमा पर ना, उस सब तारा पर भी बा
जौन चंद्रमा के चारों ओर चमकेलन। यदि प्रजा में असंतोष फैलल बा तो ओके दूर करे के उत्तरदायित्व हमरा पर और रउआ पर भी बा। रउआ प्रजा के समझाई कि राजकुमार ध्रुव जौन अभियान पर निकलल बाड़े, भगवान से विनती करें कि वो अभियान पूरा होके। ध्रुव के अभियान पूरा हो गई तो सब कुछ अपने आप ठीक हो जाई। जाई और प्रजा के समझाई कि राजभवन में बिखरल दुख के आपन भावना से और बढ़ावा ना देवें और ध्रुव की रक्षा और इच्छा पूर्ति के प्रार्थना करें। जौन आज्ञा राजगुरु। महाराज, राजसभा के समय हो गइल बा। रउआ यहाँ का कर रहल बानी? संसार के दुख से पीड़ित होके भगवान के चरण में शरण ढूंढ रहल बानी राजकुमार। क्षमा करी महाराज, रउआ भगवान के चरण में शरण नहीं ढूंढ रहल। रउआ तो जीवन के कड़ुआ सत्य से घबरा के पलायन के मार्ग खोज रहल बानी, वास्तविकता से दूर भाग रहल बानी। ई सच बा राजगुरु। बाकी जौन जुआरी एक दांव में अपन सब कुछ हार देले होके, वो और कर भी का सकेला। जीवन युद्ध क्रीड़ा नहीं खे महाराज। ईश्वर त मानव के जीवन कर्म क्षेत्र के रूप में देले बाड़े। रउआ एकरा कर्म भूमि से पलायन के शरण स्थली बना रहल बानी। हम हार चुकल बानी राजगुरु, हम हार चुकल बानी। हमें कर्म क्षेत्र में जीवन के एगो महायुद्ध हार चुकल बानी। महाराज, कोनो राजा के युद्ध हार गईल कोनो बड़ बात नहीं खे। बाकी कोनो राजा के साहस हार गईल एगो दुर्भाग्यपूर्ण घटना बा। राजा के साहस व्यक्तिगत विषय ना होखेला। ओह साहस के संगे प्रजा के आशा और उमंग जुड़ल होखेला। ओह साहस के संगे प्रजा के भविष्य जुड़ल होखेला। तो फिर हम का करी राजगुरु, हम का करी? उठी और प्रजा के कल्याण की योजना बनाई। जे अपन परिवार के कल्याण ना कर सकल, वो प्रजा के कल्याण का करी राजगुरु? इहे तरह और भूल बा महाराज। रउआ केवल राजमहल के चार दीवारी के भीतर रहे वाला के अपन परिवार समझ ले बानी। बाकी वो प्रजा जे राउर जय जयकार करेले, वो सैनिक जे राउर एगो संकेत पर अपन प्राण न्यौछावर करे उठ खड़ा होकेले, का ओ राउर परिवार नहीं खे? राजा के वास्तविक परिवार तो ओकर प्रजा बा। प्रजा के दुख पर दृष्टि डाली, रउआ अपन दुख भुला जाई। यदि कोनो वृक्ष फल ना दे सके तो ओकर महत्ता में कुछ कमी आ सकेला, पर यदि कोनो वृक्ष छांव ही ना दे सके तो वो वृक्ष के महत्व ही ना रहेला। राजा वो वृक्ष होखेला जेकरा तले प्रजा के सुख और न्याय के छांव मिलेला। आपन प्रजा के छांव से वंचित मत करी महाराज। उठी, आपन उत्तरदायित्व निभावे के सोची। हम प्रयत्न करब राजगुरु, हम प्रयत्न करब। प्रयत्न ना महाराज, साहस करी। महाराज, यदि रउआ हमार परामर्श स्वीकार नहीं खे, यदि रउआ हमार बात पर विश्वास नहीं खे, तो हमके कह दी कि हम रउआ और राज्यसभा के योग्य नहीं खी।
यहाँ हमरा खातिर कोनो स्थान नहीं खे। ठहरी राजगुरु, ठहरी। राजगुरु, हम जीवन में बहुत कुछ खो चुकल बानी। यदि रउआ जैसन महापुरुष और मार्गदर्शक भी हम खो देनी तो हम बिल्कुल कंगाल हो जाए। रउआ हमके सत्य के मार्ग दिखा देले बानी, हम और आभारी बानी। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम का भइल स्वामी? हे कमल नयन, जब त्रिलोक में उजाला फैलेला, जब धरती पर वसंत झूमेला, जब कमल खिलेला, जब पुष्प आपन सुगंध फैलोवले, हम समझ जानी कि रउआ मुस्काइल बानी। ई सब दृश्य राउर मुस्कान के ही छवि बा। विधाता मुस्कान के रचना ही एक खातिर कइले कि ऊ राउर अधर के शोभा बढ़ाए। बाकी अभी अभी हम राउर अधर पर जौन मुस्कान देखनी, ओमे एगो विचित्र ज्योति, एगो अद्भुत प्रकाश दिखाई दिहल हमके। जैसे राउर अधर से मुस्कान ना, किरण फूट रहल होके। केहू हमके आनंद विभोर कर रहल बा देवी। अवश्य ही सृष्टि के कोनो भाग में भक्ति के प्रकाश के उदय हो रहल बा। हमके एगो विचित्र आनंद के अनुभव हो रहल बा। होके ना होके, ई हमार ध्रुव के भक्ति के ही चमत्कार बा। ओकर रोम रोम में केवल रउवे बसल बानी सर्वेश्वर। ओकर हृदय में झांक कर देखी था, केवल राउर छवि ही दिखाई पड़ी। ओम नमो भगवते वासुदेवाय। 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 ओम गुरुदेव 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 रउआ कहाँ बानी? नारायण नारायण। का बा वत्स, हम एमे बानी तोहरे निकट। का बात बा? हमके अभी अभी लागल जैसे भगवान विष्णु हमार मन में आ गइल बाड़े। हमके लग रहल बा जैसे भगवान विष्णु हमार अंदर विराजमान बाड़े। ओह भाग्य, तब तक चमत्कार हो गइल पुत्र। तोहार तपस्या भगवान विष्णु के मन जीत लेलस। हमके तोहरा पर गर्व बा। तू धन्य बाड़ा पुत्र। तू सिद्ध कर दिला कि तू हमार शिष्य होके के अधिकारी रहला। बाकी वो हमार सामने काहे ना आइले? ओसे का अंतर पड़ेला पुत्र। जेकर मन में भगवान विष्णु रम गइल होखे, ओके और का चाही? ओकर त जन्म सफल हो गइल। तू हमार बात माना। मंत्र के जाप के विराम द, अन्न जल ग्रहण करला और अपन राजमहल लौटे के तैयारी करला। ना गुरुदेव, ना हम मंत्र के जाप छोड़ब, ना कुछ खाइब, ना कुछ पियब, ना घरे जाइब। काहे? अब और का पावे के शेष रह गइल बा? अभी तो भगवान विष्णु केवल हमार मन में आइल बाड़े। तब फिर
और का चाही तो के? हम चाहत बानी भगवान विष्णु हमारे सामने आए, हम उन्हें देखे चाहत बानी, किंतु का है? हम उनसे बात करे चाहत आनी, उनसे कुछ पूछे चाहत बानी। तुहार मांग त बढ़त जा रहल बा पुत्र, और जैसे जैसे तुहार मांग बढ़ रहल बा वैसे वैसे हमार चिंता बढ़त जा रहल बा। का पूछल चाहत बाड़ा तू? हम उनसे पूछे चाहत बानी कि हमके हमार पिताश्री के गोद से काहे उतारल गई, हम पर अन्याय होकर देख के हमार पिताश्री काहे चुप रहले, संसार में ऐसा अन्याय काहे होखेला, यही से भगवान के हमार सामने आवे के होके, ना तो हम ऐसा ही भूखे प्यासे रहब। सुना पुत्र, तू भाग्यशाली बाड़ा कि तुहके इतना कुछ मिल गई। भगवान विष्णु के प्रसन्न करके उनकर मन जीते वाला तू पहला सबसे छोट आयु के बालक बाड़ा। अब और हट मत करा। भगवान विष्णु तुहार मन में रम गइल बाड़े तो समझतो के मिल गए। ना गुरुदेव, हम उनके अपन सामने लाके ही रहब। ओकरा खातिर जौन करे के पड़ी पुत्र, उ तोहरा से ना होई। रउआ बताई तो सही, हम अपन भगवान के देखे खातिर कुछ भी कर सकेनी। बाकी ओसे तुहार प्राण पर भी संकट आ सकेला पुत्र। हमके अपन प्राण की चिंता नहीं खे, हमके तो बस भगवान विष्णु के देखे के बा। रउआ बताई हमके का करे के होखी? नारायण नारायण, न जाने कैसन हठी बालक से पाला पड़ल बा। अब एकर बाल हट के हम का करी? हमके बताई ना हमके का करे के बा। ना पुत्र, तू ना कर पैबा, बहुत कठिन कार्य बा। हम कर ले हब, रउआ बताई तो सही। अच्छा तो सुना, यदि तू अपन इच्छा के पूर्ति चाहत बाड़ा तो तोहके अपन श्वास रोके के होखी। कैसे? सुना पुत्र, एक बार ओम के उच्चारण करके पूरा शक्ति से अपन श्वास के अंदर खींच के मन ही मन ओम नमो भगवते वासुदेवाय तब तक जाप करा जब तक स्वयं भगवान विष्णु तुहार नेत्र के सम्मुख साक्षात ना आ खड़ा होके। देवराज, देवराज, देवराज! का बात बा गंधर्वराज चित्ररथ? धरती पर हाहाकार मचल बा देवराज। धरती पर समय के गति रुकल जा रहल बा प्रभु। बालक ध्रुव यदि ऐसे ही सांस रोकले रहल तब प्रलय आ जाई देवराज। कुछ करी देवराज, ना तो अनर्थ हो जाई। ना, एकर कुप्रभाव के रोकल हमार वश के बात नहीं खे देवगण। हमनी के ब्रह्मा जी के लगे चले के चाही। अब है एकर कोनो उपाय बता सकेले? त्राहिमाम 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 त्राहिमाम। हे ब्रह्मदेव, कोनो उपाय करी, ना तो बालक ध्रुव के कारण अनर्थ हो जाई। उस श्वास रोक के संसार के सब गतिविधि ही रोक देहलस। स्थिति तनी देर और रहल तो संपूर्ण जगत के सर्वनाश हो जाई। जगत के रक्षा करी भाग्य विधाता। हम का कर सकेनी देवराज, हम अपन सीमा लांग के त ना जा सकेनी। हम जगत के रचना कर देहनी, यह हमार सीमा रहल। जगत के रक्षा त केवल उहे विश्वाधार पद्मनाभन लक्ष्मीपति करुणा सागर भगवान विष्णु ही कर सकेलन। और फिर ध्रुव,
हमार नाम तो नइखे जप रहल कि हम ओके शांत कर दी। ऊ तो भगवान विष्णु के मंत्र के जाप कर रहल बा। इस समस्या के संबंध उन्हीं से बा और समाधान भी केवल उहे कर सकेलन। हमनी के मिल के उनकर सेवा में चले के होखी। संसार के संकट से उहे उबार सकेलन। त्राहिमाम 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 त्राहिमाम। प्रणाम हे नारायण। हे लक्ष्मीपति, हे गोविंद, हे सर्वेश्वर, रउआ के कोटि कोटि प्रणाम। प्रणाम। हे त्रिलोकीनाथ, सृष्टि के रक्षा करी। नाथ और सृष्टि के प्रलय आवे से पहले ही एगो महाप्रलय नष्ट कर दी। ध्रुव जब से श्वास रोक के द्वादशाक्षर मंत्र जाप आरंभ कैले बा, सारा संसार में वायु के गति रुक गईल बा। प्राणी के दम घुट रहल बा। प्रभु, ध्रुव के रोकल हमार वश में नइखे भगवान। ये कार्य केवल रउआ ही कर सकेनी। रउआ सृष्टि के रक्षक बानी, होकर पालनहार बानी। हम सब विनती करतानी, रउए ध्रुव के समस्या के कोनो उपाय करी प्रभु। समस्या तो बहुत गंभीर हो गई बा। अब बात केवल एगो बालक तक सीमित ना रहल ब्रह्मा जी। सारा सृष्टि के समक्ष एगो संकट खड़ा हो गई बा। अब तो हमके जाए के ही होगी अपना सृष्टि के रक्षा खातिर। और फिर केहू और के भांति हमरा भी तो ध्रुव के प्राण की चिंता बा। वासुदेव, वासुदेव रउआ कहाँ चल गए नी वासुदेव? वासुदेव, हम कहीं ना गए नी वत्स ध्रुव। तू हमके आपन सम्मुख देखे के चाहत रहला ना। तला देखा, हम तोहार नेत्र के सामने उपस्थित बानी। तू विजयी भैला पुत्र। तू हमके जीत लेहला। तोहार जैसन तपस्वी न कबो भैल बा और न कबो होखी। तू सिद्ध कर देहला कि जीव ब्रह्म के ही एगो अंश बा और आपन साधना से ब्रह्म के भी धरती पर ला सकेला। तू ये सिद्ध कर देहला वत्स कि सृष्टि के सबसे बड़ शक्ति बा भक्ति। वत्स ध्रुव, अब श्वास लिहल आरंभ करता पुत्र। अब हम कहीं न जाइब।
तू हमसे मिले के चाहत रहला, हम तोहार इच्छा पूर्ण कर दिहनी। अब अपन माता पिता के लगे लौट जा। ना भगवान ना, अभी हम ना जाए। काहे वत्स? अभी तो हमके रउआ से बहुत सारा बात करे के बा, बहुत सा प्रश्न पूछे के बा। प्रश्न? हमरा से? भला ऐसन कौन सा प्रश्न बा तोहार मन में? हमके बताई प्रभु कि हमार छोटी माँ हमके अपन पुत्र काहे न मानेली, वो हमार माताश्री के दासी काहे कहली, वो हमके हमार पिताश्री के गोद से काहे उतरली, हमार पिताश्री छोटी माँ के रोकले काहे ना, बताई भगवान। अरे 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 अरे, इतना सारा प्रश्न इक्के संगे। अच्छा ये बतावा कि सबसे पहले तू कौना प्रश्न के उत्तर चाहत बाड़ा? हमके हमार पिताश्री के गोद से काहे उतारल गइल। अच्छा, त ये प्रश्न तोहके सबसे अधिक व्याकुल कैले बा। हाँ भगवान। हमार निकट आवा। और निकट आवा वत्स, आवा वत्स। हमार गोद में बैठ जा। वत्स, अब और प्रश्न पूछे के बा हमसे? कुछ नहीं के पूछे के प्रभु, अब कुछ नहीं के पूछे के। अब तो हमके हर प्रश्न के उत्तर मिल गइल बा। हमार चारों ओर ज्ञान के प्रकाश फैलल बा। हम हुआ बानी जहाँ केवल हम बानी और रहुआ बानी। अच्छा, वासुदेव ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णमिदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। अब न कोनो कामना बा न कोनो इच्छा, राउर गोद में आके लागत बा, एकर सिवा हर वस्तु तुच्छ बा। अब हमके कुछ भी ना चाहिए। हमके हमार ठिकाना मिल गइल बा, हमार घर मिल गइल बा। दुनिया ने देखी नहीं प्रभु से ऐसी प्रीत, नन्हे बालक ने लिया वासुदेव को जीत। प्रश्नों के उत्तर मिले, सफल हुआ अभियान, सब कुछ उसने पा लिया जिसे मिले भगवान, जिसे मिले भगवान। जप तप और योग ध्यान, विष्णु पुराण।